अगर आप चाहते हैं कि स्नेही म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। सजिया पो मारेला भातार टपके और डाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के बोली त गुस्सा में हो काटलेला मोरा गाल के हाँ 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 सजिया पो मारेला भातार टपके और डाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के बोली त गुस्सा में हो काटलेला मोरा गाल के हाँ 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 सजिया पो मारेला भातार टपके और डाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। तीनों टाइम रोजे दर्द के उखाड़े धरी गुब्बारा हरण जोर से दबाए तीनों टाइम रोजे दर्द के उखाड़े धरी गुब्बारा हरण जोर से दबाए ए सखी तोहरा से अब का बताई ससुरा के अपना हाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। सजिया पो मारेला भातार लगे ले ली जाना रे बानी हम परेशान रे पूरा हमरो जवानी के देला भूसा खानी खाना रे लगे ले ली जाना रे बानी हम परेशान रे पूरा हमरो जवानी के देला भूसा खानी खाना रे सूची तो सुन लल हमरा से पूछे तोहार का हाल बाटे सजिया पो मारेला भातार टपके और डाल के सजिया पो मारेला भातार टपके और डाल के